कि हमर जीजाजी नित दिन लेस रहै छै। आय हे हे, तू जानै छहो ने कि नित दिन हमर जीजाजी दारू पी के आबै छै। बांसो देख ले, दारू पिए के मजा की छै। एना नहि बात करहो। तब केना बात करबो? हे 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 हे, आइ तक हरि जी के कोई मुंगरा या लाठी नहीं देखलकै। हम देखबै लेलियै ने। लेकिन तोरा एक बात कहि दै छियौ, तोरा आइ दारन छुट्टी कर दै छै कि तू हमर साली छहो, बुझलहो कि नहीं? की बात रे है, की बात रे, ते जोर जोर से चिल्लावे रहो। स्वामीनाथ। हाँ हरिनिया। आ छौड़ा के नहीं देखे छियो स्वामी? छ नहीं गाम में कहो आय ए हो छ नहीं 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 बुझो, अखन हम सुगर चरा के तुरंत एलियै ये। कहै छै छौड़ा कतऽ गेलै? छौड़ा के रखवारी नहि छियै कि हम छियै से बोलो। छौड़ा कतऽ गेलै तू नहि जानै छहो? की? स्वामी, भोरे से छौड़ा के नहीं देखे छियो। हे हे, छौड़ा जानै छौ तू कतऽ गेलै हेतौ? कते गेलै स्वामीनाथ? हे हे, दिनेश बाबू कोन भगत होइ छै, बुझलहो कि नहि? आगे बा, ए कुत्ता केना करै छै? बुझलो हरिनिया, लागै छै दिनेशे बाबू कन चलि गेला भोज खाय लए। हाथ दहो स्वामीनाथ। आहे, तू जे घर पर हो तो तू नहीं देखलहो जे छौड़ा कतऽ गेलै? आँय? नहीं देखलिए। ठीके छै। हे हो, हे हे, अरे छौड़ा रे, रे छौड़ा, अरे कोनो कुत्ता लागे छौ रे? भाग ने, कुत्ता काटतो रे। कने गेलही रे? ए रे, के छी रे? आब हो, एकर भाषा सुनहै छोड़ा के। हे रे सार, तखन से देखै छियो बड हल्ला कए रहली यऽ हमरा दुआरि पर, की गप छियै? बोलो भाजी, तोरो के बाल बच्चा भगवान देने है तो? ओए हेवे छोरा के, हे छोरा के बाल बच्चा देलकै। एकरा नहि हेतै तऽ एकरा तऽ जरूर हेतै भाई। हे हो। कम से कम उमरो देख के कहिए, आ बच्चों के कह दे छ। अच्छा, एक बात कहै छियौ, अच्छा बाल बच्चा नहि हेतै तऽ गाम गुजारी में तऽ देखे हेतै। हाँ। केकरो बाल बच्चा एना बाप के कहि सकैया की छियै रे? कहै छै रे? हे हो भाईजी। हाँ। हमर तोरी कलयुग छियै, एहि कलयुग में कुछ भी भए सकै छै। अरे रे छौड़ा। हे रे, के छी रे, छोरा छोरा करै छी? मन हैया भाईजी माटि के तौर में ए, एहि लेल कहलकै कलयुग में एक माता चार बेटा पोसे तीन तीन, बियाह के के कन्या कलाबे आगू से थारी ललके छी। बोलो भैया राम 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 हो भाई। बाबा समीर मैया जग में कोई है। देखो, एहि संसार में कलयुग छियै, एक माँ बाप चार आ तीन गो बेटा के ले छै पोस, लेकिन जब कन्या आबै छै आगुओ से परसल थारी छीन लै छै। अरे छौड़ा रे। हे रे, के छी? तू नहि चिन्है छै जे के बोलै छै? तखन से छोरा छोरा करै छी, तू हमर बाबू आर छी की रे? हे रे, तू चिन्ह लई जे के आवाज लगा रहल छौ? अरे हम तोहर बाप ने छौ, तोहर काका छियो रे। के जो पिताजी हो? देखलहो, साथी का भूत रहे छै। अच्छा अच्छा, गोरा तोरा लागिया न पिताजी, झुकी कारिया करायो। माता या पिता की करे छै तोरा हम चिक रहलियो ने। हमरा से भेलौ? बात कर, तू कतऽ गेली रहे? हमे? हाँ। ठीक कहबो, आइ जे छै ई गैलन के अट्टा में पन्नी में रहो की ने पी लेलियो। सुनलो, सुनलो ने हो? तें सब कर मुंह लाल छौ। अरे, की तू कहली? बोतल में कीने रहो उजरा, उ पी गेलियो। कथी के देखै साथ? छौ? कथी के साथ में? तोड़िए देबो देहे के हम, बुझला कि नहीं? अरे, कथी के साथ में पिलके पूछो। कथी के साथ में पीली रे? सब कुछ खोज लियो, सब्जी तब्जी कुछो नहीं रहो, हन बाद में नमक मिल गेलो रे, ओकरे चाट लेलियो। हे हो भाईजी, डोम धिरकार के सला बन से नाश होइ छै। देखै कते गो के छोरा छै, कते नशा करे छै। कहै छै कुछो नहीं मिलल, नमक चाटि के पी लेलियो। ऐं? अरे। की? पिए में नीक लागे रहो? नहीं, तीत लागे रे। एने सुन ले, उ एना जे करे छै हँ, एगो बाँहि काम भए जेतौ। हमे तऽ कहै छियै, एक लाठी में ओकर टूटिए जेतै, दैये दह। बुझलो ने? नहीं नहीं भाईजी, जब बच्चा के शासन करबो, ई गिधा जकाँ डेन है ना फैल के लत। अरे चल। ए, हे, हे। हे, चल। अरे अरे छोड़ा, अरे। ए, आ छोरा के मौसी कतऽ गेलै, मौसी? अरे, सोनालिका है, ए नाम है। ए। अरे चले ना, एक नंबर भैया, तोरा कथी कारण बोललियो से तू पुछली जे किया चिकरे रह? किया? तोरा एक बात कह दै छियौ कि हम दोनों प्राणी आइ सुजागंज बाजार जेबै, बुझली कि ना? हाँ, बुझै छियै, बोलो ने। तू द्वार पर रही हो। एगो गप तोरो कह दै छियै, सुन ले। की? हमे दुआ प्राणी जाइ छियै सुजागंज बाजार, बेच लेबो, चलि एबो। की कहल? ए, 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 अब बोलो। रुक रुक, फेर से पूछा तऽ की कहल? की कहली रे? कहलियै, हमे दुआ प्राणी जाइ छियै बाजार, बेच के चलि एबो, तू एतै रह। सुनलो, कान में गुजुआर लेने छौ? समझ गेलियै। एकरा तऽ मन केना होइ छै, बुझलहो ने? एथै से शुरू करतियै, हेने तक, एते तक लाबि देतियै। हे या मौसी एलै, गोर लागै छियौ। अरे अरे। ई? तू दुनू प्राणी जानै छी केकरा कहै छै? केकरा? तू जानै छी? नहि। तू केना कहली हम दुनू प्राणी जाइ छियौ? नहि समझल, एगो ऊ, एगो ओकर मौसी। दुई बेला ने। की कहली? एगो हम, एगो तू, एगो मम्मी, एगो मौसी। दुइये प्राणी भेलियै? क्या प्राणी भए गेलियै? चारि प्राणी भए गेलियै। वएह तऽ भेलै चारि प्राणी। एगो बात जान ले, बेसी बात के नहीं बना। तब की करबो? तू द्वार पर रही हो बेटा, हम दोनों प्राणी सुजागंज बाजार जाइ छियै। हमे दुआरि पर रहबो? हाँ। एहो, हमरा दुआरि पर राखै लए चाहै छौ तऽ एगो नारी लए लियो। नारी समझै छौ? आब ला भाईजी, किन लो या कहियो। हे हे, लड़का कहै छै हँ, किनलियै। किन लो या? हाँ। कहै छै लजा गेलै। कहै छै हँ। एगो बात कहै छी, फरिया के बोलो। एना कहते डोम धरकार के बाल बच्चा के बोलल नहीं आबै छै। कहलियै, उ जे दुई गो चक्का रहै छौ लागल, नारी जे पकड़ै छै। हमरे दिसन गाड़ी लेबही तऽ रोड पर हाथ भी करना देहे पर? नहि, रोड पर। ठीके छै, नहि नहि एगो। आ ओइसे नहि हेतौ तो दुई गो चुसगुल्ला लए लिहो। भैया, एहि जिंदगी से बेकार छै जिंदगी हमर। ई भरि दिना बकलोलवा जे छै ने, अलल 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 करते रहै छै, बुझलह कि नहि? अच्छा, ठीके छै, ठीके छै, तोरा लए चसगुल्लो ने नहि अच्छा। एबो। ठीके छै, जाइ छियौ। जल्दी जो। आ तऽ भागले यौ। पुरस्कार को चले गए आप हैं बादल सौरभ और इनके पिताजी हैं विजय मेहता जी की तरफ से शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए के लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत दरबार होंगे। अहो खेले रही आई धूप रही आई आ काट रही आई धान। हम मने मन विचार रही है हम करबे दान। बोलो भैया राम राम रामे राम हो भाई बाबा हो विराजे बिरली बाजार में बम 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 हो खेले रहिए धूपे रहिए काटे रहिए धाम। मन मन विचार रहिए, मन मन विचार रहिए, हमहू करबे दान। बोलो भैया राम राम। राम राम हो भाई बाबा हो विराजे बिरली गाँव में। राम राम हो भाई बाबा हो विराजे बिरली बाजार में राम राम हो भाई बाबा हो विराजे यहाँ राम में। राम राम हो भाई बाबा हो विराजे यहाँ राम। ए स्वामीनाथ हाँ हरनिया आए बुनिए आई। ए आई बाबा पोसे है बाबा। हे हो बुनियाई हो, हे हो दे देगरा। बाबू साहब। ओ समाज बाबा, ए हो बुनिए, ए हो दे देगरा। ओ समाज बाबा। ए हो बुनु लियई हो कोनिया, हाजो हो हमें। श्रुत बंधु बाजी। गे देखी दारू पी के कन्हो अहरान त नहीं छो मोहन जी। जिया जी जिया जी। बखरा वाला कने गेलो? जिया जी। कने गेलो हो? ए बखरा वाला निकलो ने। बेसी दारू पी लेलह तू आय। सामीना सामीना आय लागै छौ बहन जी दारू बेसी पी लेलको। बेसी पीने है दादा मुंगरो लागतै। कहलका पिया दियो। ए की कहलह? दारू पी के बेसी एलै। हे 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 हरि जी जब तक जीते तब तक पीते। अरे तोरी। तू जाने छो ने? हरि जी, हरि जी जब तक जीते तब तक पीते।